बुआ मन्ने छोटे कपड़े पहरावे है, मन्ने दारू पियावे है रात ने। और मन्ने छोटे कपड़े पहरावे और दूसरे के साथ जा रही है। कौन पिलावे है? वो भतीजी है, वो उसकी माँ किसे दूसरे के गैल चली गई। तो अगले दिन उस छोरी ने उल्टी फिर छोड़ आई। न्यू बोली, बुआ मेरी इतनी मारी, मेरे लाठी भी डंडी भी मारी, चढ़ा दी। कि भाभी जिसके साथ में जा रही है, उनके साथ में शादी हुई उनकी? नहीं, ऐसे ही जा रही है। ऐसे जा रही है? ऐसे चली गई। और वो कास्ट का तो मैं ऐसे नहीं लूंगी नाम भाई, किस कास्ट में है, मैं नहीं लूंगी। लेकिन वो उसका छोटा भाई भेड़ बकरी चरावे है, तो वो भाभी बोल रही है, कोई दिन तू तो, मैं तो इसके साथ रह लूंगी। वो लड़का है ना उसका भाई छोटा भेड़ बकरी, बोली उसके गैली कर दूंगी, थोड़े दिन में बोली शादी कर दूंगी इसकी, इसके गैली। भाई, फिलहाल आपने भाई भाई का झगड़ा तो देखा होगा, आज मैं आपने दिखाऊंगा सगी दो बहन बहना का जो झगड़ा है वो आपने दिखाऊंगा भाई। सगी बहन यानी छोटी और बड़ी बहन। आज म्हारे धोरै सुमित्रा जो कि छोटी बहन है, वो अपनी बड़ी बहन शीला पे आरोप लगावे है कि भाई म्हारा छोटा मोटा झगड़ा होया था, लेकिन वो झगड़ा इतना बड़ा बन गया है कि परिवार में विवाद हो रहा है बहुत ज्यादा। तो सुमित्रा जी, जो आपकी आप बीती है, एक बार बताओ दर्शकों ने कि यो झगड़ा जो आपका आपकी सगी बहन गैल है, बड़ी गैल है, यो कड़े ते शुरू होया था और इतना बड़ा कुकर बन गया कि भाई कागजां का जो भरोटा है, उनने ठा के ने सुमित्रा ने दर दर की ठोकर खानी पड़ रही है। और नू नी बेरा महिला आयोग ते लेके कुणसी कुणसी जगह पे आप जाए? महिला आयोग दिल्ली, महिला आयोग चंडीगढ़, सीएम सैनी कर, मैं महिला मोर्चा की कार्यकर्ता भिवानी में। अच्छा, कार्यकर्ता भी हो आप? कार्यकर्ता हूँ भिवानी में, हाँ, बीजेपी की। मैं हर जगह जाके आ गई। और शुरू चोट में क्या हुआ था, हमारा 4500 का गेट था, वो गेट पाड़ रखा था। बस तो एक गेट ने लेके ना सगी बाहण के साथ में झगड़ा होया था, तो आप इकट्ठे रहा करते? नहीं, नहीं, मैं तो 23-24 साल हो गए। 2001 में मैं हस्बैंड आर्मी में था, तो मैं साथ चली गई थी। मैं तो गांव में भी कोन रहा करती। अच्छा। जब तक बाहर रही ना, जब तक उनने किल्ला जमीन बरत्या, इतना बरत्या। पाछे पाछे वो मैं भिवानी में आए पीछे क्या करया करती, कदे पाडी ले जांदी, कदे कपड़ा ले जांदी भिवानी दुकान करा के। फिर वो पैसे नहीं दिए ना जी, पाछे पाछे मैंने मान लो आपस में ऐसी बातें होगी, अब भाई उसके पैसे दे दे, भैंस आला के पैसे दे दे, काटड़ी आला के पैसे दे दे, वो पैसे नहीं दिए ना। फिर मैंने कह दी थी, मैंने बोली, भाई तू मेरा मान ले ये लीड़ी चीज ने कोन दे, तो मेरे मकान पर प्लाट वो बरत्या कर दी, किला भी बरत्या कर दी। अच्छा। तो मैं बोली, जब तन्ने ये कोन दे, मेरा हस्बैंड आर्मी में से, जब मान ले उड़े वो खत्म हो गया, तो मैं बोली, जो तू फिर मेरा मकान प्लाट तो मेरे तू कती कोन छोड़ेगी, तू पैसा लेके कोन दे उल्टा। तो फिर मैंने बोली, मेरा मकान प्लाट खाली कर दे। जिन्ने बोली आके, मैं तो कोन करूँ। फिर मेरा भाई खत्म हो गया अभी पीछे से एक साल पहले। जी। उस टाइम मैंने कह दी, मैंने बोली, भाई मेरे खाली करवा दे। तो भाई ने मकान खाली करवा दिया। अच्छा। कह के न। भाई देखो, जो आपने देखा होगा कि भाई भाइयां का तो विवाद प्रॉपर्टी पे हो जाया करे, लेकिन कम चांस होया करे कि सगी बाहणा का कम होया करे। लेकिन इब जो सुमित्रा जी है, ये इमोशनल भी हो गए इस मामला ने लेके कि भैया आरोप लगावे तो बड़ी बाहण पर किस तरियां लगावे। और भाई, भाई, माँ, बाप, कुछ छोटी की मेर लेवे, बड़ी की मेर लेवे, या सही गलत को गलत कैसे कहे और सही कुकर कहे, क्योंकि एक ही परिवार का मामला है भाई। वो भैया मेरा भाई था ना, वो भाई की लड़की है 13 साल की। तो माँ ने अर उन बाहण ने काढ दी वा लड़की। और लड़की की रिकॉर्ड है, लड़की न्यू कहे, बोली, बुआ मन्ने छोटे कपड़े पहरावे है, मन्ने दारू पियावे है रात ने। और मन्ने छोटे कपड़े पहरावे और दूसरे के साथ जा रही है। कौन पिलावे है? वो भतीजी है, वो उसकी माँ किसे दूसरे के गैल चली गई। अच्छा। और वो आपका जो भाई था, भाई खत्म हो गया। आपकी जो भाभी है, हाँ। वो दूसरे के साथ में चली गई। चली गई। और जो लड़की है 13 साल की, मेरे भतीजी, 14 की हो जाएगी सितंबर में। तो उसने वो दादी ने काढ दी मेरी माँ ने। अच्छा। घर से निकाल दी, भाभी निकाल दी, वो छोरी भी चली गई गैल। वो छोरी एक दिन रो के ना उल्टी आ गई, बोली, बुआ, मन्ने ये मारे है उरे, मैं क्या करूँ? मैंने बोली, तू घर ने आ जा। आपके दादे घर बात करी, बोली, दादा, मैं आ जाऊँ के घर ने? न्यू बोले, भाई, आ जा तू घर ने। तो अगले दिन उस छोरी ने उल्टी फिर छोड़ आई। न्यू बोली, बुआ, मेरी इतनी मारी, मेरे लाठी भी डंडी भी मारी, चढ़ा दी भीतर। और मैं भिवानी में हर पत्रकार धोरै जाए, मैंने बोली, भाई, वो छोरी की काढ दो, क्योंकि वो भिवानी में रह रही है, वो कहीं नहीं रह रही। अच्छा। और मैं भी भिवानी में रह रही हूँ। मैं हर संस्था में वो लड़कियां की ना, बाल कल्याण, उसमें भी जाए मैं दो तीन बार। अच्छा। मैं बोली, भैया, वो लड़की की इसी वीडियो काढ दो, भाई, वो लड़की मन्ने कहीं भी हो, मिल जा। अच्छा। और वो लड़की के साथ बोली, बुआ, उस दिन रात ने बोली, हमें ना छोटे कपड़े पहरावे हैं। और अच्छी मेरे जितनी हाइट की से, बोली, बुआ, मन्ने छोटे कपड़े पहरावे हैं। और बुआ, उड़े दारू भी प्यावे है रात ने। दारू भी? दारू भी प्यावे है रात ने। वो जो लड़का, दूसरे का हाथ में कौन सुरक्षित रहेगा भाई बालक? है ना, खुद आज आपके घर में सुरक्षित, आदमी किस हालात में रह रही है ये पता नहीं, वो माँ का कर्तव्य है ये सारा। जो माँ करवा रही है ना वो। तो आपने अपनी माँ को नहीं समझाया कि तू इसने क्यों काढण लाग रही? मेरे बाप ने कोन टिकण दे वा। मेरी माँ मेरे बाप ने कोन टिकण दे, वो भाई तो मरे गया, देख ले। अच्छा। ऐसी इसी हालत होगी ना, वो भाई तो मरे लिया। या भाण भी, जो बड्डी मेरे से थी, यो केस चल रहा है। हाँ। या भाण भी और माँ भी सारी एक ताड़े की सै, एक छोटी भाण सै, वा भी ये इन सिस्टम में मेरे घरां लेके कढवा के आई थी। वो जिद उस टाइम में बोली मैं राख लूंगी बालकां ने, ये फिर काढ दिए वो बालक। अच्छा। हाँ, मैं घणी बार जा आई, बार बार। मैं भिवानी में तो हर जगह जा आई। ये भी ये क्या करे हैं, ये केस बना रखे ना, ये माँ बेटी दोनों मिलके ने, और एक जो कार्यकर्ता है, मैं उसका नाम नहीं लूंगी। तो एक वो कार्यकर्ता है, वो मेरे साइन झूठे बना के मेरे ऊपर केस बना रखा है ये। ये ना, एसएचओ, महिला थाने का एसएचओ है ना, वो तो नाट गया था, बोले, "ले, ये तो केस में रफा दफा कर देना चाहिए था।" हाँ। आदमी का, लड़की का नाम कट गया, एक लुगाई कितने हथियार लेके बड़ेगी, जिसमें मौजूदा म्हारे गांव की पंचायत ने बुला रखी थी मैं उड़े गांव में। अच्छा। मैं नहीं आने वाली थी, मैं वापस चली गई थी। मेरा भाई विजेंद्र और मेरा पिताजी, जिसमें तो मृत घोषित कढवा रखा है उनने भी हो। सबर, ये कागज दिखाऊंगी मैं। अच्छा। तो मेरा पिताजी बोला कि यो तो खत्म हो लिया, मतलब वो एक बीच में आन की गवाही दे देने। पिताजी की चालण कोन देने, इसलिए वो बेचारा चुपचाप साइड में सै। मतलब आपकी बहन एक गेट ने लेकर आपके इतनी पीछे पड़ रही है, बस एक गेट का रोला है। एक गेट का रोला है। और मकान जो कह रहे थे, जो प्रॉपर्टी कह रहे थे, वो मिल गया आपने? वो तो मेरी सासू रहा करती मकान में, तो गांव में मकान था ना। मिल गया आपने? हाँ, वो तो मैंने उसी टाइम में बस एक झगड़ा है, वो गेट का झगड़ा है, वो इतना विवाद पैदा कर रहे हैं। वो इतना विवाद पैदा कर रहा है, वो मेरा लिपटा था ना, उसका विवाद पैदा कर रहा है। लिपटा कौन था? वो जेठ लिपट गया था मेरा। अच्छा। मैंने उसकी रिपोर्ट दे दी। मैं एक बार फेर गई जिद वो फेर लिपटण भाज्या। जिद उस टाइम में मैंने 112 गाड़ी बुला ली, वो वीडियो बना ली, वो गाड़ी बुला ली, मैंने फेर दरखास्त दी ने, जिद गांव के इकट्ठे हो गए आदमी, आ भाई रिश्तेदार भी थे हमारे घणे, जी। आ भाई आ जाओ और मैं वो कर लूंगा, सुलझा करवा देंगे। तो उसने क्या करया था, पुलिस वाले की मिली भगत थी, उसने जा पूछ दी के साथ एक जगह में, और पूछ दी के साथ वो आगे पहुंचा दी, आ भाई मैं मारण खातर बड़गी, और मैं के, ये देख कितना केस बना लिया। मित्रा जी, देखो, एक बात मैं कहूंगा भाई, एक बात मैं जरूर कहूंगा कि देखो, इन जो चीजां ने देख के, इन केसां ने देख के, सुमित्रा जी की बातां ने सुन के ने, भाई, रिश्ते तो हो गए तार तार, ना तो सगी बाण सगी बाण की रही, इन बातां ने सुन के ना माँ बेटी की रही, और भाई, रही भाई की बात, वो इन दुखां में अपने सुरक्षित हार गया। तो रिश्ते हो गए इन बातां ने सुनकर तार तार। इब नू बताओ, प्रॉपर्टी ही सब कुछ है के? वो एक गेट, वो एक गेट ओड़े लाग रहा होगा आज भी। हैं, वो पाड़ लिया, वो भी पाड़ लिया। वो पाड़ के आपके घर ने लको लिया। अच्छा। और मेरे धोरै पूरी रिकॉर्ड है। पाड़ के गेट आपके घर ने लको लिया। ये सौंप कासणी, कृष्ण खाती सौंप कासणी का है। और बालक दोनों डिफाल्टर। पैसे मांगे, भाई, मेरे धोरै पहली पहली पैसे मांगे कदे, पैसे दिए, इतने दिए भाई, फिर मैं उल्टी मांगने लगी, मैं भी, क्योंकि मेरा भी बालक पढ़ रही सै। पैसे उल्टे मांगे ने, उस टाइम में लड़ाई शुरू कर दी। झगड़ा ही खत्म करना था तो आप वो गेट का रोला ही छोड़ देंदे। ना, ना, ना। कि मैंने बात थी, वो आपकी सगी बहन थी। वो गेट का तो रोला ही कोन था, गेट तो घणा ले जा रखा है पहली। अच्छा। रोला तो मेरा लिपटन का है ना, मैंने वो लिपटा मेरा है। इस बात का रोला मेरा। आपने कानून में जाके वो करनी थी, उनके खिलाफ कानूनी कार्रवाई करनी थी। कानूनी कार्रवाई करवा के आई थी, तो इसके ऊपर कागज पे देखना कितना आदमी गांव का इकट्ठा करके ना, अच्छा। और साइन करके वो आके दे दिया, एक पुलिस वाले मिलके ना। आपके हस्बैंड क्या करते हैं अभी? अभी रिटायर होके घर में है। अच्छा। हाँ। रिटायरमेंट घर पे हैं? अभी घर में आ गए। और उस टाइम में तो ड्यूटी पर थे, तो उसमें साइन वो करवा के पुलिस वाले ने अपने आप, और वो झूठा केस बना लिया। अब मैं घर में आन के मार के आगी, रिश्तेदार था ने। अभी मैं कहीं भी जाऊं ने, तो उड़े तो कागज आओगे, मेरे मोबाइल में रिकॉर्ड है। उड़े तो ऊपर तो रिपोर्ट आओगी, नीचे आन की ने वो दबा दे, उसका कोई रोल कोनी। कागज किस कागज सर, कित केस है। अच्छा। हाँ। तो इब आप क्या चाह रहे हो कि आपके साथ कैसे न्याय करे, पुलिस प्रशासन न्याय करेगा या फिर भाई आप और ऊपर जाओगे या महिला आयोग में जाओगे? मैं महिला आयोग में दिल्ली जा आई, लेकिन अभी मेरे महिला आयोग में जैसे मेरे को टाइम लगेगा, तो मैं महिला आयोग में अभी दिल्ली फिर जाऊंगी। फिर राष्ट्रपति के पास, प्रधानमंत्री के पास, दो तीन जगह, मैं हर जगह जाऊंगी इस केस की खातिर तो, क्योंकि उनने यो सुथरा केस बना के रखा। पुलिस एसएचओ, महिला थाने का एसएचओ था, उसने कह दी थी, बोले चाल आए करके, बोले यो केस के बना था लेडीज के ऊपर, बोले अपने आप, बोले के केस बना लिया, वो कह दिया था उसने। फिर मेन झगड़ा था आपकी सिस्टर के साथ में, हाँ, शीला के साथ में। हाँ। तो भाई, अगर दूसरा पक्ष या वीडियो देखा है, तो भाई वो म्हारे तै संपर्क कर सकै है। और नू लगा है कि भाई सुमित्रा कुछ गलत आरोप लगा रही है, कुछ झूठे आरोप लगा रही है, तो वा भी अपना पक्ष म्हारे कैमरे के सामने रख सकै है। फिलहाल ये दिखाना भाई, एक मिनट। देख, मेरा पिताजी पिचोपा कलां, जी। इंदर सिंह, हाथिया का है मैं, मेरे को सब वैसे जान जाएंगे। अभी देखना, मेरा पिताजी जीवा जागा है, अभी चिनाई का काम कर रहा है इंदर सिंह। अच्छा। अभी मृत घोषित करवा दिया, वो क्या करवाया, सब रह गई है, देखो। अच्छा। ये अभी देखना, अभी से ये करवा दिया। अच्छा, अच्छा, ये जो लगा रखा है, स्वर्गीय इंदर सिंह निवासी गांव पिचोपा कलां, तहसील चरखी दादरी, अपने हल्फ बयान, भाई, मतलब इसमें मेरी पुत्रवधू राधा, हाँ। ठीक है, आपकी भाभी, हाँ। और आनंद व मेरी, आनंद आपका भाई, भाई। और मेरी पुत्री सुमित्रा, सुमित्रा मैं। पत्नी संत कुमार आपके पति, हाँ। मेरे कहने सुनने से बाहर हैं, हाँ। और अतः मैं अपने पुत्रवधू राधा व मेरी पुत्री सुमित्रा को अपनी अचल संपत्ति से बेदखल करती हूँ, करती हूँ। ये तो आपकी माँ का बयान है। हाँ, माँ का बयान है। अच्छा। लेकिन ये माँ भाण दोनों मिलके कहवै हैं। और एक और मेरे पर के लगाई सै उनने, बोले चाल चलन के ऊपर लगाई सै। चाल चलन के ऊपर लगावण की बात या सै, सूप कासणी का छोटा तै लेके बड्डा ताईं। बिहाणी का मैं बता दूं, मेरे, उसका सारा जाणे है मन्नै बिहाणी का। कोई मन्नै एक बार न्यू खड़े होके न्यू बता दियो, यार, लुगाई मन्नै अड़ै खड़ी देखी थी, तो टांग तड़क लिकड़ जा। और तेरी छोरी का, तेरा, और तेरी छोरी का, तेरा छोरा का, सारा का, और इसा पर्दा खोलूंगी रिकॉर्ड सुधा, सबके में रिकॉर्ड है मेरे धोरै। और छोरा को जिस दिन ब्याह करोगा, उस दिन वो के, कौन सी बीमारी होया करे, वो देख लिए, के बताऊंगी मैं। वो देख लेना, के बताऊंगी मैं। चलो भाई, और सुमित्रा जी बहुत संगीन आरोप लगाने लग रही हैं। पांच सात आदमियों का नाम सुन लिख रखा है। असल मर्द सूप कासणी का पांच चार आदमी नाम सुने। मेरे स्यामी जी एक लुगाई तै टक्कर ले लियो। अगर सो तो, और मेरे पर आल छलन लगाए ना, ये तो थारा बाप की औलाद कोनी तमी। और नहीं तो तमी सबूत दे दियो और मैं थारा सबूत दूंगी। एक आदमी की तो मैं अभी तो के बोलूं, उनकी लड़की के साथ के इनके होया है, तुम्हारा देखो, ये भी इसमें नहीं, देखो, इस मामला में जो भी है, उनने मत घसीटो। जो आपके ऊपर, जो इस पे मेन बात है, जो आपकी सिस्टर है शीला। मेन बात ये है, पांच चार आदमी इकट्ठे करके साइन करवा दे उनके धोरै। अच्छा। थाने में। आप साइन करके आ जाओ, तो साइन करके आ जाएंगे ना, तो फिर यो केस उरे दब जाएगा। मैं जाऊंगी जब तक वो केस दब जाएगा। वो पांच सात आदमी फिर न्यू कह देंगे, या तो ना चाल चलन की ठीक कोनी। बताओ तो सही एक बार। चाल चलन की ठीक कोनी, तमी कोनी, या तो तमी मन्नै बता दियो, और ना तम थारा बाप की औलाद कोनी बहन। मैं अभी फिर वही गंदी गाली मत दो। मैं अभी मेरे पे तो मैं नहीं, इस पे तो नहीं दूंगी गाली, मेरे पे तसल्ली वाली गाली भी दूंगी, थारो सामनो भी करूंगी। और सूप कासणी में किसी दिन कहूँ, उससे माने रू पूछो जी तो मन्नै बता दिए। तेरी लुगाई का मन्नै महिला थाना में दिया, कितना रिकॉर्ड नाम काट काट दिया था। और नाम काट काट दे दूंगी, और तू मन्नै असल मर्द सै तो तू मेरा टच करके दिखा दिए। तन्नै मैं, फिर मैं देखूंगी तन्नै मैं। ये संगीन आरोप जो लगन लग रहे हैं भाई। माने रू पूछे नहीं या, जो बोले एक बार मन्नै बता दिए, तू मन्नै के बताओगे बेटो? मैं कहा, तू मन्नै के बताओ, मैं तन्नै बताऊंगी, वो बड्डो जेठ सै। अच्छा। थाने तो मैं बैठ के ने, मन्नै उनकी क्या करी, मन्नै वीडियो रिकॉर्ड ले ली। और उस टाइम मैं तो नाट गयो, फिर मैंने उसकी रिपोर्ट दे दी थी। उस टाइम मैं नाट गयो, उन्होंने बोले, मैं को आगन को पाछे ने, मैं सुमित्रा मेरा एक बनना हुई। अरे फिर कुछ नहीं करे मेरे से। आपका झगड़ा कितने लोगों के साथ में चला हुआ है, या फिर सीधा सीधा आपकी जो बहन है शीला, उनके साथ में चला हुआ है? मेरा उनके साथ में चल रहा है, शीला के साथ में चल रहा है। वो तीनों माँ बेटा, उसका लड़का है, उसका भी नहीं ले, वो कदे नहीं अलग है, लेकिन उसका आदमी है ना, वो क्या कहे, तू तलाक दे के चली क्यों जान है? उसका आदमी रिकॉर्ड में है, जिस टाइम में गेट पाड़ रखा था, बोला, तू चली क्यों जान है भाई, तलाक दे के। और आपके पति हैं आपके साथ में? हाँ, तो क्या सारा सिस्टम मेरे थे आ जाइयो। मकान प्लाट भाई सबके भाई, रुपया भी आवेगा आने वाले टाइम में, तो भाई मेरे थे आ जा। तो फिर क्या करे, दूसरा जेठ पांच सात आदमी होके ना, और इकट्ठा होके थाने में एक बार साइन करे हो, फिर केस पूरा क्यों डट जाएगा, कार्रवाई कोनी होगी। फिर एक रणबीर सै मेरा जेठ बडला, उससे बडला। पहले तो उनके से न्यू लड़ाई थी आपस में, फिर न्यू बोला, इब काली माने रू पूछे ना, जिद मन्नै बताइयो, फिर बोले, मैं बताऊंगा इसने। उस टाइम मैं न्यू कहूँ, पूछूंगी, माने रू बता के जाऊं। असल मर्द तो सै तो तू कोनी, के तो तू कोनी, के मैं कोनी, आके दिखा एक बार। महिला थाने तभी मेरे पास महिला आयोग से आ रहा है कागज। जी। अगर तुम्हारे ऊपर कोई भी कुछ परेशानी आवे है, तो हथियार ठा सको हो, तो मैं हथियार ठा सकूं हूँ। मेरे धोरै कागज आ रहा है, ऊपर तो आवे रोज कागज भाई। मैं महिला की मोर्चा की कार्यकर्ता हूँ, तो मैं जब मेरे सती जो कोई कुछ नहीं करो, मैं हथियार ठा सकूं हूँ और आगे तक कार्रवाई चल लेगी। लेकिन पुलिस कार्रवाई में कहीं भी भैया इंसाफ नहीं है। कहीं भी चले जाओ। ये जितने आरोप आप लगाने लग रहे हो, अपने पूरे होशो हवास में लगाने लग रहे हो? हर एक गवाही, वो हर एक चीज। जी। मेरी पेन ड्राइव में वीडियो भी, रिकॉर्डिंग भी, सारी चीज। मैं थाने में बड़ू ने, उस टाइम में मैं रिकॉर्ड करने लग जाया करदी। और वो रिकॉर्ड करने लग जांदी, जित तो वा डट जांदी, ना तो वा डटी कोनी। इब जैसे मैं चली गई ना, एसएचओ का नाम निकालूं? एसएचओ। ना, चलो, अब देखो, एसएचओ और जो पुलिसकर्मी थी ना, इसमें नाम भी है कागज में, और मोदी धोरै मैं दे के भी आऊंगी, राष्ट्रपति ने भी दे, क्योंकि मेरे पास आर्मी को कार्ड भी है और मेरे धोरै बीजेपी को कार्ड भी है, मैं कहीं भी जा सकूँ। तो मैं भी जाऊंगी जिद ये देखो पुलिस वाले का, एसएचओ और पुलिस वाले गुप्त हो गए उड़ै तै, जैसे मैं अंदर गई थाने में, गुप्त हो गए, भाग गई उड़ै तै। सुमित्रा जी ने आरोप लगाए हैं इस वीडियो में, जिस जिसके ऊपर आरोप लगाए हैं, इसकी बहन होगी या परिवार में तो और भी जिस भी सदस्य पर आरोप लगे हैं, तो भाई वो म्हारे तै संपर्क कर सके। और भाई, इन बातां ने सुन के ने जब सगे भाई बहन और इन जैसे जो बातें सुनी जावे हैं, तो नू लगा है कि भाई वाकई में रिश्ते तार तार हो गए हैं। भाई आपकी क्या राय है वो कमेंट बॉक्स में मर्यादित भाषा में जरूर दियो। कर दो इस वीडियो ने जी लागे शेयर। मैं थारा भाई विकी। बिचोपा कलर शॉप का सुन शेयर जरूर मारियो भाई। और बिहानी वाला मन्ने सब जाने हैं। मैं ऐसा क्या कर दी, मन्ने सब जाने, मैं ऐसा क्या कर दी, भजन सत्संग। तो मन्ने बोले सब कमेंट में न्यू लिख के बता दियो, मैं किसी के थी, के थी नहीं थी। चलो भाई, कर दो शेयर।